اسلام عليڪم اڄ مان توهان سان پنهنجي ويڊيو جو ٻيو پارٽ شيئر ڪيان ٿي. هيٺين واري فلور جو مان توهان سان شيئر ڪري چڪي آهيان. هينئر هلون ٿا مٿي فرسٽ فلور تي. هي گرائونڊ فلور مان توهان سان شيئر ڪيو آهي، ان جو لنڪ هيٺ ڏيان ٿي، اگر توهان نه ڏٺو آهي ته توهان ڏسي سگهو ٿا. هي ڏاکڻيون آهن، सीढ़ियों से हम ऊपर आ गए। अब यहाँ पे मैं ये आपके साथ फर्स्ट फ्लोर की वीडियो शेयर कर रही हूँ। ये यहाँ से एक रूम, ये दूसरा रूम, ये एक कॉर्नर है और फिर ये ऊपर छत की तरफ सीढ़ियाँ जा रही हैं। ही मथे छत जे तरफ़ ॾाकणियूं वञनि थियूं। ही हिकिड़ो असांजो मथे वारो लाउंज आहे, इन में हिकिड़ो रूम ही आहे ऐं ॿियो रूम ही आहे। हिते लाउंज में जेको आहे ही हिकिड़ो इलाही वॾो कबर्ड ठहियल आहे। बहुत बड़ी एक अलमारी है फिक्स्ड दीवार में, जिससे मेरे बहुत सारे जो स्टोरेज के प्रॉब्लम्स हैं वो सॉल्व हो जाएंगे। बहुत डीप और बड़े कबर्ड यहाँ पे बने हुए हैं ऊपर छत तक। स्टोरेज जो जेतिरो बि मसइलो आहे उहो मुंहिंजो हिन में सॉल्व थी वेंदो। ही दरी आहे टेरेस जे तरफ़ खुले थी। ऐं पहिरियों हलूं था हिन कमरे में। लाइट कम है यहाँ पे क्योंकि खिड़कियाँ दरवाजे बंद हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। एक ये रूम है, ये इसकी खिड़की, ये दरी आहे हिन जी ऐं ही आहे वॉशरूम। वॉशरूम में बि असांखे कुझु चेंजिस कराइणा आहिनि। ही फ़िलहाल मां तव्हां सां शेयर कयां थी जंहिं कंडीशन में असां घर वरितो आहे। ये एक बड़ी सी अलमारी यहाँ पर भी बनी हुई है। बहुत ज़्यादा डीप। अब चलते हैं हम दूसरे कमरे में। एक कमरे में हलूँ था। ही मथे वारे घर में कबर्ड ठहियल आहिनि, मथे वारे पोर्शन में। ये दूसरा रूम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ये देखिए, ये इसकी खिड़की है और ये है वॉशरूम इसका। इनमें भी हमें बहुत सारे चेंजेस करवाने हैं। यहाँ पर एक बहुत बड़ी सी अलमारी बनी हुई है, ट्रिपल डोर। और इसके जो है बहुत चौड़े और बहुत बड़े बड़े जो है खाने बने हुए हैं। ये ॾिसो, इलाही वेकरा ऐं वॾा हिन में खाना आहिनि। त माशाल्लाह स्टोरेज जो त इलाही सारो प्रॉब्लम असांजो सॉल्व सम्झो। ऐं पोइ बि असां हिन में पाण जेको आहे कुझु न कुझु तब्दीलियूं कराईंदासीं। हलूं था ॿाहिरि। ही दरवाज़ो टेरिस जे तरफ़ खुले थो। सो टेरिस तव्हांखे विज़िट करायां। ही ॾिसो, इलाही वॾो, ये बहुत एक बड़ा और बहुत कुशादा और खुला सा टेरेस है, जिसको जब मैं डेकोरेट करूँगी तो वो तो अलग ही वीडियोस होंगी। और ये इतना बड़ा है कि यहाँ पे समझ लें कि तकरीबन 3 चारपाइयाँ या बहुत सारी कुर्सियाँ यहाँ डाली जा सकती हैं। और यहाँ से जो लुक है घर का नीचे वो मैं शेयर कर रही हूँ। ये देखिए, इस घर के साथ साथ ये पौधे भी मेरे हिस्से में आए, ये बूटा भी मुंहिंजे हिस्से में आया है, जेके हिते पहिरियों खां लॻल आहिनि। ही बूटा बि जेके आहिनि हिन घर में पोखियल हुया ऐं तमामु वॾा वॾा साइज़ जा आहिनि, जिन खे मूंखे थोरी ट्रिमिंग कराइणी आहे, छो त ही घर जेके पहिरियां वारा मालिक हुया साल ॾेढ खां हिते रहनि कोन पिया, त हर शइ जेका आहे थोरी वॾी वधी वई आहे। ऐं हिन पासे बि ॾिसो, ॿाहिरि ई सामान पियो आहे, ॿाहिरि इहे साम्हूं असांजी गाॾी बीठी आहे। सो ही इलाही सारो वॾो टेरिस आहे ऐं हे बालकनी टेरिस डेकोरेशन जा वरी अलॻि सां ई वीडियोज़ ठहंदा। सो हाणे हलूं था मथे वारे पोर्शन। अच्छा, ही वारो जेको आहे, ये जगह देखें, ये एल शेप कॉर्नर, इसको पूरा छत तक एल शेप में यहाँ पे अलमारियाँ बनेंगी, जो कि हमारा लाइब्रेरी का पोर्शन होगा। यहाँ पे हम अपनी लाइब्रेरी को सेट करेंगे। तो ये खाली कॉर्नर आप देख सकते हैं। हिते असांजी लाइब्रेरी ठहंदी। माशाल्लाह असांजा तक़रीबन 4000 किताब आहिनि। सभु त हिन में पूरा न ईंदा, पर काफ़ी सारा जेके आहिनि हिन में अरेंज थी वेंदा असांजा। त हाणे असां हलूं था छत ते। अभी हम छत पे जा रहे हैं। ڏاکڻيون ڏاڍيون صاف سٺيون ڪشاديون ۽ هنن کي به جيڪو آهي ڀتين کي ڊيڪوريشن جي مونکي الاهي گنجائش آهي ۽ هتي ڏسو نه ڪيڏو سارو اسپيس آهي ته اسان هن کي به يوٽيلائز ڪنداسين انشاء الله ضرور. هي اسان جي گهر جي ڇت، هي هماري گهر ڪي ڇت هي. اچھا اچھا اب يهان پي يي اينٽين اور جو هي ريتي وغيره سيمينٽ سب آ گيا هي سيمينٽ ڪي بوريان بي يي خالي ڪر the هين تو يهان پي هم بنوا رهي هين ايڪ اسٽور اس جگه پي ايڪ ڇوٽا سا اسٽور بني گا ڪي جس مين هم الماريان بستر يا ڇت پي رکني ڪي ليي هماري پاس چارپائيان هين وو رکين گي هي اسان جي ٽانڪي آ پاڻي جي ديوار جو هي ادھر بي لوگون ني اپني اونچي ڪروائي هي اس طرف بي ان لوگون ني اپني اونچي ڪروائي هي يي ديوار جو هي ڇوٽي هي يي ڇت جو هي هماري برابر والون ڪي هي تو اس ديوار ڪو هم اونچا ڪروا رهي اس ڪي ليي اينٽين وغيره آ گئي هين اور يهان سي يي همارا ڇت تي آني ڪا دروازه هي هي دروازو آ جتان مان هينئر هينئر مٿي آئي آهيان هي مٿي وارو جيڪو گيلري يا ٽيرس جو حصو آ هتان تان ڏسي سگهو ٿا منهنجو هيٺيون وارو ٽيرس هيٺ پلانٽس باهر وہ مزدور کڙي هين جو يي اينٽين وغيره لائي هين ابھی تو ابھی چلتي هين نيچي هيٺ هلون ٿا هي دروازا هن پراڻا ٿي ويا آهن هنن کي پينٽ ڪرڻو آ اور يي آپ يهان سي ديکين ڪي سيڙهي ۾ بهت ساري اسپيس هي تو اس ڪو تو مين يوٽيلائز ڪرون گي بهت اڇي طريقي سي انشاء الله اور وو آپ ڪي ساٿ بي شيئر هو جائي گا. اور اس سيڙهي ۾ بي يي کڙڪيان هين. इनकी जो भी डेकोरेशन होगी अभी तो ये रेनोवेट होंगे, पेंट होगा इन पे, ये सारे दाग धब्बे दूर होंगे। तो ये है मेरा छोटा सा प्यारा सा घर जिसका मैंने विज़िट आपको करवाया है। अभी हिन पंहिंजे नंढड़े ख़ूबसूरत घर जो मूं तव्हांखे विज़िट करायो आहे जेको इन कंडीशन में असां ख़रीद कयो आहे। असां हाणे हिन खे कीअं था चेंज कयूं, असां हिन में कहिड़ियूं तब्दीलियूं आणींदासीं, उहे टाइम सां गॾु गॾु जीअं बि कमु थींदो रहंदो उहे मां तव्हां सां शेयर कंदी रहंदसि। سو اميد آهي ته وري ڪنهن ٻي سٺي وڊيو سان يا گهر جي ڪنهن ٻئي خوبصورت پورشن سان توهان سان ملاقات ٿيندي تيستائين اجازت الله وائي.